प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, साथ में कार्तिकेय बाबा की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हरिंदर भैया की जय, साथ में लीलम दीदी की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहना, ये बहुत सुंदर आप लोग के बीच हम एक शिवचर्चा के कथा आप सबके सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब शुरू से अंत तक सुनो, मासून के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो। तो देखिए हमरे चैनल के नाम है शिव गुरु कृपा, तो आप सब हमरे पे कृपा बनौले रहो, और देखिए हमरे चैनल के आप सब सब्सक्राइब करब, आगे से आगे शेयर करम गुरु बहना। तो आप लोगन से यह कहतनी कि हमरे पे आप सब ध्यान देव कि हमरे कथा और कहानी के आप सब शुरू से अंत तक सुनम, तबे आप सबन के ज्ञान और बुद्धि खुली कि का कथा में का रहस्य बा, का भाव बा। तो हमरे कथा और कहानी के आप सब शुरू से अंत तक सुनम गुरु बहिना। देखी गुरु बहिना, एक गांव रहल, वो गांव में एक बूढ़ी माई रहली। बूढ़ी माई के पति देव नाई रहने, बेटा आ पतोही बूढ़ी माई के रहने, आ एगो नाती। बूढ़ी माई बहुत खुश रहली, बेटा पतोई आ नाती रहने। कहने बूढ़ी माई कहली कि चला पति देव ना बने तो का करे बाटे, बेटा और पतोई आ नाती तो बाने, वही लोगन के साथे बहुत खुश रह। देखी बूढ़ी माई गुरु बहिना बहुत खुश रहत रहली। बूढ़ी माई बहुत खुश रहत रहली, अपने बेटा पतोई नाती के साथ बहुत खुश रहत रहली। देखी गुरु बहिना, रोज सुबेरे उनकर प्रतिदिन के यह काम रहल कि भोलेनाथ के मंदिर में जाके पूजा पाठ करत रहली, अपने घर में भोलेनाथ के भोग लगावत रहली। रोज सुबेरे प्रतिदिन को उनकर यह काम रहल। चर्चा जात रहली सुने, चर्चा जहाँ भी होत रहल तो बूढ़ी माई जात रहली चर्चा सुने। आ जौन उनकर बेटा रहने उ कहल जाला लकड़ी के काम करत रहने, बेड कुर्सी मेज चौकी जो कुछ बाटे उ उनकर बेटा बूढ़ी माई के बनावत रहने। बूढ़ी माई तब पूजा भोलेनाथ के करत रहली, और जब भी पूजा पाठ करत रहली भोलेनाथ के भोग लगावत रहली, उनकर जो भी चर्चा करत रहली, जो भी कुछ करत रहली, तो अपने बेटा पतोई के आ नाती के हमेशा अच्छाई कहत रहली कि हे बूढ़ी माई कहत रहली, हे भोलेनाथ हमारे एगो बेटा बाने, नाती बाटे आ पतोई बाली, उनके सुखी सलामत रखले रहिए, हमरे बेटा के आगे बढ़ंती करिए, सुख शांति घर में रखिए। हमेशा बूढ़ी माई ये पूजा पाठ भोलेनाथ के मंदिर में जात रहली, एक लोटा जल चढ़ावत रहली। हमेशा बूढ़ी माई ये उनसे आशीर्वाद, हमेशा उनसे ये कहत रहली, भोलेनाथ से हमेशा ये कहत रहली बूढ़ी माई, अपने दिल के बात वह कहत रहली कि हे भोलेनाथ पति देव ना बने पर बेटा पतोई आ नाती तो बाटे न, वही लोन के साथे हमके खुशी से रखले रहिए। एक दिन बेटा बहुत ज़्यादा रुपया पैसा कमाए लगने, आ जब रुपया पैसा कमाए लगने तो कहल जाला बहुत सुंदर महल खरीदने, बहुत सुंदर घर खरीदने। आ घर जब खरीदने तो आके कहने अपने महतारी से बूढ़ी माई से कहने कि हम एक बहुत सुंदर घर खरीद ले बाटे, अब एक घर में हम ना रहब, अब वो घरे में हम जाइब रहब कि बहुत सारा हम पैसा कमैनी माई, हम बहुत सुंदर महल खरीदले बानी, घर खरीदले बानी। बूढ़ी माई कहली ठीक बा, खरीदले बाटो तो ठीक बा, कहीं कहल जाला भोलेनाथ के महादेव जी के खरतीन जगही में बनौले वाला पूजा पाठ करे के, पूजा पाठ हमके रहे के, भोलेनाथ के मंदिर बनौले वाला। कहली उनकर पतोई बूढ़ी माई के कहली कि प्रतिदिन यह काम बाटे कि प्रतिदिन सवेरे उठ के हमके परेशान आप करेनी कि आप खरती वहाँ
वहाँ मंदिर ना बनल बा कि ओहू जो जाई तब पुइहे कुल करब आ रोज सवेरे हमके सुतले में हमके दिक्कत होई। आप यही जा रहब, यही घर में रहब, आपके खर्चा जे ना होई हम खर्चा भेजल करब। देखी बूढ़ी माई बहुत दुखी बैली, कहली जब भोलेनाथ महादेव जी के लिए नाय जगह ही बनौले बाट तो हम वो घर में का करब जाके रहे के, हम वो घर में ना जाम, हम यही जा रहब। कि जब भोलेनाथ महादेव जी के पूजा पाठ करतीन वहाँ ना उनकर जगह बा तो हमार कैसे जगह होला। देखी गुरबैना बेटा और पतोई और नाती तीनों जानी लोग नया जौन घर ले रहने बेटा वो घर में चल गए लोग, बहुत खुशी दिल से अपन लोग वहाँ रहत रहल। आ बूढ़ी माई बाटी हवा अपन घर में पूजा पाठ करत रहली, अपन भोग लगावत रहली, अपन कहियो कहल जला कि भोग लगावत रहली, कहियो प्रसादी खा के सूझ जात रहली, कहियो खाना बनावत रहली, कहियो ना बनावत रहली। भोग ही लगावल जौन भोलेनाथ के भोग लगावत रहली प्रसाद उहे खा के बूढ़ी माई सूझ जात रहली अपने समय। लेकिन भोलेनाथ से कहत रहली कि हे भोलेनाथ हमरे बेटा के, हमरे नाती के कुछ हमरे बेटा के होखे ना, कि कहियो अपने गलती के उ क्षमा मंगिहे आ कहियो उ तुहार पूजा पाठ करिहे। भोलेनाथ से हमेशा बूढ़ी माई के दिल पे उनकर बेटा और पतोई नाती छोड़ के चल गए लोग बूढ़ी माई के। तब वो कभी भी पूजा करत रही तब अपने बेटा के कभी भी बुरा शब्द ना भोलेनाथ के दरबार में, भोलेनाथ के मंदिर में, चाहे घर में पूजा करत रही, चाहे चर्चा सुने जात रही, कहीं भी वो कभी भी अपने मुंह से कभी भी गलत ना निकालत रही। कहत रही जहाँ हमारे बेटा रहे ले ले बाने घर दुआर अच्छा तो वहाँ वो सही रहे, सलामत रहे, खुशी से रहे। आज ना तो बिहान उ तो के हे महादेव जी उमनी है। धीरे धीरे कहल जला कहियो प्रसाद खा के बूढ़ी माई सूत रहत रही, कहियो खाना बनावत रही। अब धीरे धीरे उनकर समय धीरे धीरे बीत ग। जब समय बीत ग उनकर शरीर में के कहल जला कि जांगर थोड़ा ख़त्म होत गई, उनकर शक्ति ख़त्म होत गई, जौन जांगर रहल ख़त्म होत गई। बूढ़ी माई गईली मंदिर में पूजा करे। जब पूजा करे गईली तो देखी गुरबैना महादेव जी से कैसे का कहतली, बड़ी बड़ी सोचनी भोला दिलवा के बतिया, अनतिया जो बाने एगो बेटा संगे बाने, नाती जो बाने संगे बेटा जो बाने। बड़ी बड़ी सोचनी महादेव हम हूँ जो बतिया, तोहरे जो पूजा कैनी देहनी जो धनवा, रौरे जो पूजा कैनी देहनी जो धनवा, धनवा जो देहनी बेटा सुख जो ही करे। जब लेहने घरवा हो लेहने महलिया, कहीं ना स्थनवा रौरो नाही जो बनमने। कैसे के जैती महादेव वही जो महलिया, रौरे जो पूजा नाही भोगना लगवती। हमरो जो दिनवा महादेव कैसे पर होइते, रौरे के कैसे महादेव हम हूँ भुलाइती। हमरो हिम्मतिया महादेव टूटते जो गाइने, हमरो हिम्मतिया महादेव टूटते जो गाइने। कोई से के कोरी महादेव पूजा से जो पठवा, कैसे लगाई महादेव रौरे जो भोगावा। दिनवा पार भइले जो बाने, बेटा पतोहिया नतिया
छोड़ी के जो गाई ने ले लेहन नाऊ हो महले अटरिया। हमके जो छोड़ी गई ने घरवा में हमके रौरे के को ना गहिया ना बनवने। यही से जो नाही गईने हमहू महलिया कोई से भूलैती महादेव रौरे के हमहू। बूढ़ी माई जाके भोलेनाथ के मंदिर में आइए कहतली अली घरे घरे भी अली पूजा पाठ भोग कहल जला सोचली आवतली हो सुतली आज सुतली सुबह में उठतली कहली अब चल तनी नहा धोवैनी अब चल तनी भोलेनाथ के भोग कुछ लगा दी। देखतली कि किचन में ने आटा बा कुछ बाटे ना सब खत्म हो गई रहल। कहली चली तनी थोड़ा गेहूँ बाटे धो के अपन गेहूँ पीस देतनी। देखी सोचली गेहूँ बाटे गेहूँ धो के पीस देतनी। जब गेहूँ पीसे देखी गुरबैना जब गेहूँ पीसे बेचारी बैठली चक्की पे जौन चक्की रहल उनकर जब गेहूँ पीसे बैठली तो चक्की उनसे चलत ना रहल। बूढ़ी माई से जब चक्की ना चलत रहल तो बूढ़ी माई कहली अब का करी चक्की तो हमसे ना चलत बाटे। बूढ़ी माई से चक्की ना चलत रहल। अब बूढ़ी माई कुछ पैसा धैले रहली जब कुछ पैसा धैले रहली बाहरे दुआरी पे बैठल रहली। अब बैठ के केहू के कि केहू आई तो केहू के पैसा दे देव दे के कह दे कुछ हमार सामान लोगन ले आव। देखी अब बूढ़ी माई का कैली पैसा रह लेके बैठल रहली दुआरी पे बैठल रहली। तब तक एक औरत अली। जब एक औरत अली तो बुलौली कहली सुना हो बुलौली थोड़ा तबैली वो औरत कहली कि तनी हाई हमार पैसा बाटे तनी दुकान पे से थोड़ा आटा ले अबू जौन भी कुछ रहल भोलेनाथ के अपन भोग लगाए वाला बूढ़ी माई मंगौली। बूढ़ी माई मंगौली जब बूढ़ी माई मंगौली उ लेके अली जो लेके अली अब बूढ़ी माई से उ कहे लगली कि राउर बेटा आज अपने घर के भंडारा करी है अपने घर के घर भोज करी है गाँव में सब केहू के खाए के कहले बाटे आपो के कहले बाने। कहली बूढ़ी माई नाही जब कहल जला कि हमरे महादेव जी के ऊ छोड़ देने तो हम के ऊ का कहिए। जब हमरे भोला जी के छोड़ देने महादेव जी के छोड़ देने तो हम के ऊ का कहिए। देखी कहली बूढ़ी माई औरत से ये बात कहली औरत चल गईली चल गईली। अब बूढ़ी माई के जौन सामान ले आई लेली औरत बनौली कैली भोग लगौली। देखी गुरु बहिना जितना दिन उ भोग बेचारी के 10 दिन 12 दिन महीना दिन जितना दिन बेचारी के बूढ़ी माई के उ भोग चलल उतना जितना दिन चलल उतना दिन उ भोग लगौली उहे खात रहली उहे खा के भोग लगाओ सुतत रहली। काहे से उनके लगे अब जांगन ना रह गई रहल कि भोग भी लगाई बनाई और परस अपना के खाना भी बनाई कहाँ से हम पाई। देखी भोलेनाथ कितना बूढ़ी माई के कितना उ परीक्षा लेतन लेकिन कब्बो बूढ़ी माई तब्बो अपने परीक्षा में हारत ना वाली जितना भी। लेकिन बूढ़ी माई कहल जला भोलेनाथ के पूजा जब भी भोग लगावत रहली कहत रहली कि हे महादेव जी अब हमार समय बीत गईल आप अपने चरण में हमके बुला ली कि हम अब बहुत दुख काट बैनी अब हमके अपने चरण में बुला ली। देखी जब खत्म हो गई बूढ़ी माई अब गेहूँ रहल जवन फिर सोचली बूढ़ी माई चल तनी हम पीसा तनी चक्की। जब बूढ़ी माई जा तली चक्की चलावे जब चक्की चलावत तली तो बूढ़ी माई से चक्की ना चलता मने मन बूढ़ी माई लगली रोए फिर बूढ़ी माई अपन हिम्मत जुटौली
आ फेन हिम्मत जुटौली, कहली कि फेन हम चक्की चलाइब। फेन चक्की जैसे चलातली बूढ़ी माई प्रयास करतली, लेकिन बूढ़ी माई से चक्की ना चलता। जब बूढ़ी माई से चक्की ना चलता, अब बूढ़ी माई लगली रोए लगली, सोचे कि हम कैसे महादेव जी के हम भूखे रखी, आ कैसे हम महादेव जी के का करें। बूढ़ी माई लगली रोए। आ जब बूढ़ी माई लगली रोए, अब कहल जाला महादेव जी बूढ़ी माई के अने बूढ़ी माई जौन चक्की चलावत रहली, आ महादेव जी आके अब चक्की लगने चलावे। महादेव जी आके चक्की लगने चलावे, आ कहने कि माई तू एमे गेहूँ डार। आ बूढ़ी माई कहल जाला रोवत रोवत ऐसे गेहूँ डारत तली, एक सूट डारत तली। आटा भोलेनाथ पीसल करतने, चक्की चलावल करतने। जब भोलेनाथ चक्की चलावतने, आ बूढ़ी माई ओमे गेहूँ डालल करतली। आ जब चक्की चला हो गईल, आ त कहने बूढ़ी माई चक्की आटा पिसा गईल। तो महादेव जी बूढ़ी माई से कहने, अब बूढ़ी माई से कहने महादेव जी अब ते आटा पिसा गईल बाटे। आ जब आटा पिसा गईल बा, तब देखली बूढ़ी माई जब रोवत रहली, जब देखत अली ती त महादेव जी हमें देखत अली त महादेव जी हमें कि महादेव जी हमें कहने महादेव जी कहने कि बूढ़ी माई से कहने कि माई अब ते आटा पिसा गईल, अब जाके आप भोग लगाई, आ भोग बनाई। देखी बूढ़ी माई गईली, आ प्रसाद बनौली, आ प्रसाद बना के महादेव जी के भोग लगौली। आ महादेव जी के जब भोग लगौली, अब महादेव जी के जब बूढ़ी माई भोग लगा देली, तो महादेव जी कहने कि ये माई तो के का चाही। कहली कि हमके महादेव जी कुछ ना हमके चाहे, हमके अपने चरण में आप बुला ली। कहली हमके अपने चरण में आप बुला ली कि हमारा अब कहल जला हमरे देही में तनको जांगर ना बा, हिम्मत नहीं बा, हमके अपने चरण में आप बुला ली। महादेव जी जौन बूढ़ी माई के जितना दुख रहल, उनके शरीर के दुख निकाल देने, और उनके शरीर में जांगर दे देने, हिम्मत दे देने। कहने कि माई अबहिन तुहार समय नाई बा, अबहिन कुछ दिन तू धरती पे हाँ और कुछ दिन रहबू, ओकरे बाद से अपने चरण में हम आप तो के बुलाए। जौन कुछ के तो के कमी बा सब तुहार भर दे तनी। बूढ़ी माई के खूब सुंदर के राजमहल बना देने भोलेनाथ, बहुत सोना भर देने, हर चीज भोलेनाथ उनके कह देने। बूढ़ी माई के घर में नौकर चाकर सब कुछ हो गई। अब देखिए हर बेटा पतोही आ जो नाती लोग बाटे लोग वहाँ अपने घर में, वहाँ लोग बा जो नया घर किले बाने। देखी अब का भइल बाटे, जौन बूढ़ी माई के नाती बाने बहुत ज़्यादा वो बीमार पड़ गई ने। आ जब बहुत ज़्यादा बीमार पड़ गई ने, अब कहल जला दवाई करावत उनके लगे उनके बूढ़ी माई के बेटा के लगे के सारा पैसा खर्चा सब खत्म हो गई। आज जब सुनने की हमार माई इतना धन दौलत सोना चांदी नौकर चाकर माई के हमरे लगे लगल बाटे। अब कहल जला बेटा पतोई आई लोग बेटा पतोई आ नाती बेटा के ले अने अपने आ लेके अने अपने माई के गोड़े पे गिरे लगने। कहने माई हमार बेटा तुहार नाती बाने बहुत दुख बाने, बहुत बीमार बाने, आ बहुत पैसा लगा भैनी, बहुत लगा भैनी पैसा कौड़ी। अब हमरे लगे को पैसा नहीं बटे कि दवाई करावे के, तो अब हम कहाँ से का करी। बूढ़ी माई का देखी बूढ़ी माई क्षमा कैली, कहली ठीक बा। आ नाती के हमें ही प्रसाद ये भोलेनाथ के जौन प्रसाद भोग हम लगानी उहे प्रसाद दे तनी खाए के, आई खा लिए अब बे हमार नाती स्वस्थ हो जाइए। जैसे बूढ़ी माई जौन भोग लगौले रहली महादेव जी के आ उहे प्रसाद देहली खाए के, जौन बूढ़ी माई के नाती रहने अब खुश ठीक हो गई ने। आ जब ठीक हो गई ने उनकर बीमारी सब दूर हो गई। वही जब बेटा पतोई नाती अपने तीनों जानी लोग बेटा अपने माई के गोड़े गिरने, कहने आपसे कोनो गलती ना हुई, अब बहुत गलती कहनी कि महादेव जी के अपने घर में स्थान नया घर लेनी
वहाँ महादेव जी के स्थान नहीं देहनी आ सब महादेव जी के ही लीला रह। देखी बेटा पतोह नाती आ बूढ़ी माई सब जानी एके साथे लोग बूढ़ी माई लोग रहे लगल लोग आ देखी खुशी से। तो कभी भी देखी आप लोग घर बनवाई गुरबैना तो वहाँ जरूर जरूर में मंदिर बनवाई पूजा पाठ के लिए। जैसे अपन इतना रहे के जगह बनवाओ तनी थोड़ा सा वहाँ पूजा पाठ रखे रहे के ले जगह भी बनवा दी। लेकिन बूढ़ी माई देखी कह अपने भोलेनाथ के तनको ना भुलैली तनको ना भुलैली आ कभी भी पूजा कैली। लेकिन अपने बेटा नाती खरतीन कबो गलत भोलेनाथ के सामने कबो ना कहली जहाँ लोग रहे सुखी से। लेकिन महादेव जी के देखी मिलावे के रहल तो मिला देहने आ मिल गए लोग ने सब के परिवार एक साथे लोग रहे लगल लोग। हर हर महादेव।